ओर्मारिन यीशु सहाय और हैप्पी साबत। गुचा नाम बचन सिखरना ती पहले धर्मेस की महिमा खातिर डंडी मेनोत। कालन कालन बाबा नलख ननोम। कालन कालन बाबा नलख ननोम। इन्ना अउर हूँ एंग्है अयंग बंग संगी साथी छोटे ख़द्दारिन ओर्मारिन एन अउर हूँ स्वागत नन्दन। धर्मेस की कोहाँ दया चुन्हा तुले इन्ना नाम और नया अध्याय सिखरआ गे बरआ ओंगदत। बरा नाम इन्ना धर्मेस की कत्थन सिखरना ती मुन्द बेकी नाम धर्मेस गुसन बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उइय्यो धर्मे बबा होय, एम अउर हूँ निंग्है छमे बरदम, दरा एम अपन अपन पापन मान होदम, एम्है ओर्मर ही पापन नीन छमा नना, निंग्है बहाबाचका ख़ेंसो ती नोड़ा मुझा दरा नीन एमन आ मल मुजुरना राजी गे योग्य कमआ प्रभु, इस निमित्त एम निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दम। इन्ना बिनती नन्दन, हरेक आलर नू अलग-अलग समस्या रई प्रभु, हरेक आलर नू अलग-अलग दुखे रई, ई खातिर बिनती नन्दन का आर ही दुखे और समस्या बो नीन दूर नना। इन्ना निंग्है कत्थन सिखरआ गे निंग्है निम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम, ताकि आ मल मुजुरना राजी गे एम तैयार मना ओंगोम, नीन इकला होआ बरए अउला एम निंग्है संगे मेसरआ ओंगोम। ई खातिर ओर्मारिन निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए ई बिनती यीशुस की नामे ती नेदन, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। धर्मेस की कोहाँ चोन्हा तुले नाम इन्ना अउर हूँ धर्मेस की कत्थन सिखरआ ओंगदत। नया अध्याय नू एन ओर्मारिन अउर हूँ स्वागत नन्दन। केरा हफ्ता नाम सिखरकचकत जे कि पूरे शक्ति के संगे संघर्ष नन्ना और इन्ना ता जे कि छठवाँ पाठ रई और इन्ना ता पाठ ही शीर्षक जे रई मा मुंजुरना आशा, मा खतम मन्ना आशा। इस तरह से जो कि इन्ना ता पाठ रई और इन्ना ता ख्याल उइना गही कत्था जे कि रई पवित्र शास्त्र नू नाम ख़क्खदत जे कि टूड़का रई रोमी गही किताब 5 अध्याय अदगही 5 पद नू नाम ख़क्खदत। और असरा, जे कि असरा ती अन्ती लज्जे मा मनी, एन्देरना का पवित्र आत्मा नमा गे चीरकी रई और पवित्र आत्मा गही द्वारा अन्ती धर्मेस गही चोन्हा नम्है जिया नू डालरकी रई। ई लेखा इन्ना ता ख्याल उइना गही कत्था जे कि रई। जे कि जब नाम गिरजा कादत, गिरजा एड़पा नू जे कि आलर जब खुशी रअनर तो जो है आशा गही बारे और डंडी पाड़ा गे बड़ी अच्छा लगी। लेकिन जे कि दुखे नू रअदत, दुखे गही समय नू अन्ती आशा नन्ना इतना सहज मल्ली। परिस्थिति चारों ओर ता परिस्थिति जो कि नम्है मइय्याँ दबाव डाली और हर चीज ही नू जो है सवाल चुई का जो है इस तरह से एन्देरना तो जो है खास करके बहुत बार जो है धर्मेस गही ज्ञान गही बारे, बुद्धि गही बारे सवाल चोदत। इस तरह से जो है नाम एरदत का जो है दुनिया नू बहुत सारे परिस्थितियाँ रई जो कि, लेकिन इस परिस्थिति नू भी जो है नमा गे आशा रई। ई कत्थन जो है इन्ना नाम सिखरोत मा मुंजुरना आशा। इतवार उल्ला ता पाठ नू जब नाम एरदत, कोहाँ तस्वीर जब पीड़ित मनी तो जो है नमा गे मान होना पड़ारई का जो है मान होना कि जो है इदी दुखे गही कारण एन्दरा हेके। और इत्तुक भी जो है कोहाँ चीज नाम एरा ओंगदत प्रकाशित वाक्य गही किताब, अध्याय 12 गही 7 नू नाम पढ़दत। प्रकाशित वाक्य 12:7 इसन ई लेखा टूड़का रई। फिर अन्ती मेर्ख़ा नू लड़ाई मंजा, मिखाएल और अजके स्वर्गदूत अजगर ती अन्ती लड़आ गे उरखर और अजगर और अजके दूत अन्ती आसे लड़चर। आगे बड़ी अच्छा 8 पद नू ख़क्खरई। लेकिन जो है अइय्या अबड़र प्रबल मा मंजर और जो है आरिन अन्ती मेर्ख़ा ती ओथरा चिच्चस। मिखाएल जो है यीशु मसीह हिकदस और जो है यीशु मसीह मेर्ख़ा नू जो है लड़ाई मनी। इस तरह से जो है रोमी 8 की 22 नू भी ना पढ़ा ओंगदत। हबक्कुक की किताब नू भी 1 अध्याय 1 ती 4 नू जो है धर्मेस के आलर गे धर्मेस जो है उपाय नन्दस। धर्मेस अन्ती आलर गे इन्ने उपाय नन्दस के जो हबक्कुक गही जो है किताब नू नाम ख़क्खदत भयानक एन्ने लग्गी का जो है तुरंत बरअर की अन्ती सहायता नन्ना चाहिए। इस्राएली आलर के बारे जो है कि वर्णन नंजका रई कि जो है हबक्कुक की किताब नू इस्राएली के जीवन नू अन्ती और भी जो कि कठिन परिस्थिति बरने वाला रई, और भी जो है दुखे बरने वाला रई, और जो है इस तरह से जो कि हबक्कुक 1 अध्याय 12 ती 17 नू भी नाम पढ़ा ओंगदत, और आलर अन्ती चिल्लारअनर, इस तरह से जो है, धर्मेस अन्ती अबड़र गे एन्देर नना गे काला लगदस। लेकिन धर्मेस जो है विनाश की अड्डा नू भी धर्मेस ओन्टे आशा और भरोसा आस जो है चिअदस। इस तरह से जो है, हबक्कुक की किताब नू 2 अध्याय अदी 1 पद नू नाम पढ़दत तो जो है, हबक्कुक की किताब नू जैसे पश्चाताप नना गे जो है आह्वान चिअर रई। बेबीलोन अबुन जो है धर्मेस नास नना गे ये ऐलान नंजकादस और जो है, हबक्कुक 2 गही 3 नू जब नाम पढ़दत तो इसन ई लेखा टूड़का रई, ए ख़ेख़ेल ता आलरो, ए नम्मर आलर, धर्मेस गही नियम अबुन मनो आलर और आर गही आसिन बिद्दो आलर, धर्म अबुन बेद्दा और नम्रता अबुन बेद्दा, संभव रई का जो है धर्मेस गही आ क्रोध गही उल्ला नू अन्ती नीम सुरक्षा ख़क्खा ओंगोर। ई लेखा हबक्कुकस बहुत सुंदर वचन लिखदस। इन्ना धर्मेस अपन आलरिन धर्म अबुन बेद्दा गे बअदस, सच्चाई अबुन बेद्दा गे बअदस, और सच्चाई अबुन मनो आलर, अदिन नम्रत सच्चाई अबुन बेद्दा, और एन्देर ना का ई दुनिया जे कि नास मन्ने वाला रई, अत्तु बछाबआ गे सुंदर वचन इसन ख़क्खदत। ना दुनिया नू अगल बगल नू बहुत सारे समस्या रई, बहुत सारे दुखे रई, और इस दुखे की समय नू अन्ती दुनिया फंसके रई जे, और जो है, जहाँ की जो है धर्मेस लेकिन आलारिन बछाबआ बेद्दस। बुराई जो है इत्तु भी परेशानी बरने वाला रई, हबक्कुक अन्ती जीवन नू अन्ती आसिद ओन्टे चाभी रहचा जे कि पूरा तस्वीर अबुन देखने एरा गे जो है आसिन अध्याय 3 भविष्य नू जो है धर्मेस की आस की जो है एन्देर नन्ना रई और जो है तो इन्ना नमा गे जो है बिनती नन्ना रई, यरूशलेम जो कि का पाप और उसका अधि जो है छुटकारा के बारे हबक्कुक 3 अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत। ई लेखा जो है आगे नाम एरदत सोमवार वाला पाठ नू, नम्है धर्मेस ने तहर हिके, इस तरह से नाम एरदत, ओसवाल्ड चेम्बर्स ओन्टे लेखक हिकदस, आस जो है लिखदस का धर्मेस ती अन्ती एन्देर सवाल नन्दर का जो है धर्मेस एन्देर नना गे का लगदस, जे कि धर्मेस अन्ती ई लेखा आलारिन मा तेंगदस, एन्ने बअर किरी किताब नू लिखदस। तो इया ती जो है सवाल एन्दरा मनी, निम्है विचार एन्दरा रई एन्ने बअर किरी। एकासे नाम ख़क्खदत का जो है अय्यूबसी जीवन नू, अय्यूबसी पुस्तक नू नाम पढ़दत का अय्यूबस ओन्टे आलस रहचस, आस जो है धर्मी आलस रहचस, धर्मेस की कत्थन मेनो आलस रहचस, आस के जीवन नू बहुत सारे संकट बरचा और जो है, धर्मेस संगे आस की एका लगियस, लेकिन आस की जीवन नू नाम एरदत और जो है, 60 सवाल जो है कि अय्यूबस नन्दस चे कि और जो है अय्यूब 38 अध्याय और 39 अध्याय नू नाम पढ़दत, आखिरी नू जो है सवाल के बाद जो है जवाब ख़क्खरई और जो है धर्मेस बअदस निंगा गे एन उत्तर चिओन और जो है अपनी उंगली दांत तले देता है बअदस। इस तरह से जो है पल्लों के नीचे जो कि उंगली गुन उइना दुखे गही समय गही कत्था इज बाता रई। और अय्यूब 40 अध्याय 4-5 नू पढ़दत, धर्मेस जो है धर्मेस आसके जीवन नू, अगर अय्यूबस जीवन नू नाम एरदत, अय्यूबस किताब नू जब पढ़ोत तो जो है, अय्यूब गही 42 और 1 ती 6 नू जो है अंतिम बार अन्ती अय्यूबस प्रतिक्रिया नाम एरदत। अय्यूबस तेंगा गे कोशिश नन्दस और जो है, और आद जो है प्रभाव मनी। और अय्यूब के असन नाम एरदत, अगर एरोत तो जो है, अय्यूबस तंग्है संगे आलर बरअर की रई बअनर का एन्ने एन्देरना मना लगी। अबड़र सवाल की जवाब बेद्दा गे कोशिश नन्नर का एन्ने एन्देरना मना लगी। और अगर अय्यूबस जीवन नू एरदत तनाली भी बई का जो है, धर्मेस गही निंदा नना और नीन खेआ कला। लेकिन अय्यूबस बअदस क्या जीवन नू सुखे ही सुखे दुखे मला एन्ने बअर की रई। तो जो है अंत नू नाम एरदत का अय्यूबस गही सारा सवाल गही जवाब जो है ख़क्खरई। धर्मेस जो है आसिन मला अम्बदस, आसी आशा खतम मा मनी, अंत नू जो है पुनः आसी रोगे दूर मनी, पुनः आरी ख़द्द ख़र्रा, पुनः जो है संपत्ति आस हासिल नन्दस। धर्मेस गही हेद्दे अन्ती आशा खतम मा मनी। इन्ना बरा नम्है जीवन नू कुछ भी मुसीबत रई, कुछ भी तकलीफ रई, इन्ना नाम अब मल मुंजुरना आशा बुन मा अम्बोत, धर्मेस संगे आशा नू लक्कर ओत। और इस तरह से जो है आगे नाम एरदत, नम्है धर्मेस गही उपस्थिति मंगलवार ता पाठ नू यशायाह गही किताब 41 अध्याय गही 13 नू धर्मेस गही वचन बहुत अच्छा लिखरकी रई। एन्देरना का निंग्है धर्मे एन हिकदन, निंग्है तीन ख़ेक्खन एन धरचका रअदन, ई खातिर अन्ती नीन अमा एल्चा, एन निंग्है सहायता करने वाला हिकदन। इस तरह से धर्मेस इन्ना नम्है संगे बहुत अच्छा वादा नंजकादस। धर्मेस इन्ना नमन बछाबआ गे वादा नंजका बेद्दस। धर्मेस इन्ना नमन जो है चुंचकादस। और जो है बहुत बार जो है नाम सोचदत का धर्मेस नम्है ती गेच्छा मंजकर एन्ने महसूस मनी, लेकिन जो है समस्या बरई आ बारी परमेश्वर ने जो है एन्ने लग्गी का धर्मेस एमन अम्बे चिच्चस एन्ने। सही गा ईद हिके का जो है, धर्मेस नम्है ती गेच्छा मल्ला केरका नम्है हेद्दे रअदस। जे कि यहूदी आलर बंधुवाई नू रहचर, आ बेखे हूँ जो है धर्मेस आर संगे रहचस और जो है, यरूशलेम ती जो है अबड़र बंधुवाई नू केरकाचर, लेकिन वास्तव नू आर गे समय रहचा, ओन उल्ला जो है अबड़र अन्ती वापस भविष्य नू बरओर, जे कि नाम एरा ओंगदत, जे कि 70 साल के बाद नू जो है आर गे बेबीलोन ती छुट किर्रर किरी, यरूशलेम नू फिर से जो है बास ननोर। इस तरह से जो है यशायाह 41, 8 अध्याय 14 नू, और ई छुटकारा की जो है अबड़र बड़ी बेसब्री से जो है इंतजार नना लगियर कि जो है आशा के कारण जो है अबड़र जो है पश्चाताप नना लगियर। और ई तरह जो है ई ख़ेख़ेल नू, जे कि बेबीलोन नू बंधुवाई खतम मनो और ओन उल्ला अन्ते अबड़र किर्रर किरी जेरूसलेम नू बरअर किरी अन्ते नया मंदिर निर्माण ननोर, नया राज स्थापित ननोर। इस तरह से इन्ना दुनिया नू ई जो है, ई राजी जो कि बंधुवाई नू किर्रम बिच्चा, आलर गे दुखे, आलर गे खिलपात, लेकिन जो है धर्मेस इन्ना ई राजी ती भी छुटकारा चिआ गे नमा गे जो है आशा चिच्चकस बेद्दस। ई खातिर अन्ती यशायाह 41 की 13 नू नाम पढ़ा ओंगदत। इस तरह से जो है, ई खातिर अन्ती दुनिया नू आलर गे इल्चना गही जरूरत मल्ला, धर्मेस संग इन्ना नमा गे छुटकारा चिआ गे तैयार रअदस। आगे नाम एरदत बुधवार ता पाठ नू नमा गे धर्मेस गही योजना बहुत अच्छा जिकी नाम एरा ओंगदत। हर आलर अन्ती ओन्टे उम्मीद नंजकनर, हर आलर अन्ती आशा नंजकनर, और हर आलर नू ओन्टे आशा गही इच्छा रई। बहुत सारे आलर जे कि ओन्टे सहायता खातिर ओन्टे दोस्त सी मुस्कान अन्ती आस गे आशा बोन जागरूक ननी। और दूसरे के लिए जे कि धन संपत्ति की सुरक्षा, जो कि बहुत आलर ही अन्ती बेंजा ती अन्ती आशा मनी। और आमतौर से जो है आशा और साहस के लालसा नाम एसा नन्दत। इस तरह से जो है यिर्मयाह की पुस्तक नू बहुत सारी चीजें पढ़ा ओंगदत, जे कि आलर अन्ती भजन संहिता 137:1 नू पढ़दत, हाड़ गही हेद्दे अन्ती अबड़ा चींख़ा लगिया दुख की कारने, लेकिन जो है धर्मेस आशा यिर्मयाह 29 गही 1 ती 10 नू पढ़ा ओंगदत। और इस तरह से जो है नाम धर्मेस हेद्दे आशा जे कि पहला परमेश्वर गही जो है, धर्मेस गही आलर गे आशा मल अम्बना चाहिए। एन्देर का स्थिति, कोई भी परिस्थिति की कारने, बुराई की कारने परिणाम मल्ला, लेकिन जो है क्या एन्देर का धर्मेस आस खुद बअदस का जो है एन अन्ती यहूदरिन बंधुवाई ती यरूशलेम मेख़ा किरी ओन्द्रओन, यिर्मयाह 29:4। हालांकि एन्ने लग्गी का जो है बुराई आर गे घिरचकी रई, लेकिन यहूदा जो है कभी भी धर्मेस गही ख़ेक्खा ती आसी केंद्र ती मा अम्बिया। इस तरह से नाम एरदत के दूसरा परमेश्वर धर्मेस जो है अपने आलर गे अन्ती आशा मल अम्बना चाहिए। एन्देर का वर्तमान जे कि अक्कुन ता जो है संकट, अक्कुन ता विपद, दुखे गे नना ओंगी, लेकिन जो है उस नगर की शांति और जो है आद गही वृद्धि की खोज नू रओ, जिससे कि निमन बंधुवाई ती छुड़ाबअर किरी, इदी गे अन्ती, नमा गे अन्ती बिनती नन्ना रई। नाम एरा ओंगदत बंधुवाई ती यहूदीर जो कि बेबीलोन ती अबड़ार छुड़ाओ ती ख़क्खर किरनर, अन्नेम अन्ती इन्ना नाम भी जो है दुखे गही संगे छुड़ाओ ती ख़क्खर किरकी। तीसरा जो है नाम एरदत, धर्मेस अन्ती अपने आलारिन आशा मा अम्बा बअदस के जो है, ओन्टे निश्चित समय नू अन्ती अबड़ारिन छुड़ाबओस। तीसरा से जो है बेबीलोन नू जो 70 साल के बाद नू जो है आलारिन छुड़ाबाचस, यिर्मयाह 29 की 10 नू। इस तरह से जो है धर्मेस इन्ना नमन बछाबआ बेद्दस, धर्मेस इन्ना नमन छुड़ाबआ बेद्दस। बृहस्पतिवार की पाठ नू नाम एरदत, हमारे पिता का अनुशासन, इस तरह से जो है नाम एरदत। इस तरह से जे कि नम्है जीवन नू धर्मेस अगुवाई नन्दस, धर्मेस इन्ना नमा गे सहायता नन्दस कि जो है, इब्रानी की 12 अध्याय 5 ती 13 नू नाम पढ़आ ओंगदत, अइय्या नमा गे एन्देर संदेश रई और स्त्री मास नू जो है नाम अध्ययन ननादत। इन्ना नमा गे धर्मेस आशीष चिअदस नेकअन, जे कि नाम, जे कि इन्ना ता अतिरिक्त अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत, जमर गे अन्ती अनुभव गहरी हताश, पूरी तरह से निराश का समय बरई, लेकिन जो है उस समय भी दुखे की समय बरई और नमा गे विश्वास नन्ना रई जो है कठिन मनी, लेकिन नमा गे इस धरती ता ख़द्दर गे अन्ती, आलर गे अन्ती उपकार रई, जिस दिन मुसीबत और तकलीफ गे आत्मा गे परेशान मनी, अबरी तब मौत जीवन से बेहतर मन लग्गी एन्ने। यहाँ तक होत एन्ने मनी के बहुत आलर अन्ती धर्मेस ती अपनी पकड़ा बुन एबसनर चिअनर, लेकिन जो है, इन्ना नमा गे दुखे की समय नू भी धर्मेसिन धरना रई, दुखे की समय नू भी धर्मेस संगे रअना रई। निश्चित तौर से जो है इस दुखे ती धर्मेस छुड़ाबओस। बरा नाम इतिहास नू एरदत का दुनिया नू भी दुखे की समय नू नाम ईरकत का अयुबसिन धर्मेस छुड़ाबाचस, यहूदीरिन बेबीलोन ती छुड़ाबाचस, इन्ना नमन भी धर्मेस दुखे ती छुड़ाबओस। ई खातिर इन्ना नमा गे धर्मेस ती प्रार्थना नन्ना रई, धर्मेस संगे लटका रअना रई, परिस्थिति जो भी मनो, लेकिन धर्मेस नमन मा अम्बदस। निश्चित हो सके समय निर्धारित रई जे कि नम्है छुटकारा करने। ई खातिर अन्ती इन्ना नाम धर्मेस गुसन सौंपरते हुए बरा इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस निकार। इन्ना नाम आशा मा अम्बोत, मल मुंजुरना आशा भरोसा धर्मेस संगे उइयो, धर्मेस नमन कमचकादस, धर्मेस नमन बछाबअदस। ई खातिर धर्मेस नू सौंपरते हुए बरा नाम बिनती ननोत। अना एंग्है दुलारो मेर्ख़ा नू रऊ, ई समय नू फिर से नीन एमन दुलार नंजकय, ई खातिर निंग्है हेद्दे बरते हुए बिनती नन्दम। मा मुंजुरना आशा एम्है जीवा नू नीन चिआ ताकि आ आशा उइते हुए निंग्है संगे एका ओंगोम। ई दुखे की समय नू प्रभु निंग्है संगे लटका रओम। एम्है दुखेन नीन दूर नना, ई खातिर एम ओर्माम निंग्है ख़क्खन सौंपरदम। इन्ना कत्था मेंजकन आर ओर्मर गे नीन आशीष चिआ, ओर्मर संगे मना प्रभु, ताकि निंग्है मल मुंजुरना राजिन ख़क्खा ओंगोम। ई खातिर इन्ना निंग्है ख़क्खन सौंपरते हुए ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकान। आमीन।